जय हिंद दोस्तों, मैं महेंद्र शर्मा स्वागत करता हूं वन वर्ल्ड हिंदी में आपका। उम्मीद करता हूं आप खुश और स्वस्थ है। दोस्तों आइए दिखाते हैं पाक मीडिया की एक लेटेस्ट डिबेट, जिसमें कैसे डिस्कशन किया गया है कि पाकिस्तान कब तक अब आईएमएफ का गुलाम रहेगा, क्योंकि कहीं ना कहीं पाकिस्तान लगभग 23 बार आईएमएफ के प्रोग्राम में चला गया और इस प्रोग्राम के तहत पाकिस्तान को हर बार गुलाम बना लिया जाता है, क्योंकि आने वाले समय में भी पाकिस्तान को चलाने के लिए, पाकिस्तान की इकोनॉमी को संभालने के लिए भी पाकिस्तान की हुकूमत के पास एक रुपया भी नहीं है। क्योंकि कहीं ना कहीं पाकिस्तान ने जो अमेरिका जैसे देशों की गुलामी करने के बाद अब चाइना का हाथ पकड़ा है, तब से कहीं ना कहीं पाकिस्तान में एक भयंकर इकोनॉमिक त्रासदी आई हुई है। तो आज कैसे पाकिस्तान इस स्थिति में पहुंच गया है, तो इसी प्रकार की चर्चा इस डिबेट में इस पाकिस्तानी इकोनॉमिस्ट ने की है मीडिया के साथ बैठ के, कि कैसे पाकिस्तान को इन हालातों से निकाला जाए और आने वाले समय में पाकिस्तान के इससे बद से बदतर हालात और किस तरफ जाएंगे। तो दोस्तों देखिए डिबेट और कमेंट में अपनी प्रतिक्रिया जरूर दें। लास्ट में आपसे रिक्वेस्ट करूंगा, चैनल पे नए हैं तो चैनल को सबसे पहले सब्सक्राइब करें, लाइक शेयर कमेंट जरूर करें। दोस्तों जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय। दोस्तों 8 बिलियन हमें मिलने हैं, फिर कुछ उधर से हाउ डू यू सी। और फिर आज आईएमएफ ने हमारी जो फिगर्स दी हैं इसकी इन्फ्लेशन की, उन्होंने कहा ये तो रहेगी 20% से ज़्यादा। तो हाउ डू यू लुक एट आवर इकॉनमी इन द कमिंग ईयर्स या मंथ्स, डॉक्टर साहब? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। देखिए, मेरे पास इस वक्त कोई बहुत अच्छी खबर नहीं। अफरात ज़र के बारे में मैं ये कह दूं कि पिछले महीने जुलाई के महीने में अफरात ज़र की रफ्तार 25% तक जा। अब ये देखिए, आईएमएफ के प्रोग्राम के वजह से और हमें अपने ज़रूरियात की वजह से आपको गैस की कीमतों में अनखरीद 50% पड़ा है। फ्यूल एडजस्टमेंट चार्ज बिजली पर आप तकरीबन 9 से 11 रुपए तक फी किलोवाट आवर ले जा चुके। तीसरी तरफ आपको अपना जो इलेक्ट्रिसिटी जो है उसके बेस टैरिफ में 9 रुपए का आगाज बढ़ाना है अगले कुछ हफ्तों में। और चौथी तरफ जो सबसे बड़ा धमाका है वो है कि आपको पेट्रोलियम लेवी कुछ महीनों में 50 रुपए फी लीटर तक ले जाना। ये सब चीज़ें अगर आप करते रहेंगे तो ये कहना कि अफरात ज़र जो है उसमें कुछ कमी आ सकती है, ये विद ऑल ड्यू रिस्पेक्ट ये मेरा नहीं ख्याल है कि ऐसा होने वाला है। अब आप ये देखिए कि हमारा सेंसिटिव प्राइस इंडेक्स तो 40% से ज़्यादा है। तो नतीजा ये है कि ये हद से ज़्यादा प्रेशर लोगों पर हम डाल रहे हैं। अब आपको एक छोटा सा मैं अपना पर्सनल एग्जांपल दे दूं कि जुलाई के महीने में मेरे जो बिजली की बिल आई है, एक रिटायर्ड प्रोफेसर हूँ, 2.5 गुना ज़्यादा, जबकि कंजम्पशन में भी इजाफा नहीं। तो ये इस तरह के जो हालात मुल्क में हो गए हैं, इसके और इसके ऊपर एक सबसे बड़ा जो परेशान कुन फैक्टर है वो है सैलाब के असर। आप देखेंगे कि खाने पीने चीज़ों के खास तौर पर सब्जी, आपके मुख्तलिफ दाल, ये सब चीज़ें जो पाकिस्तान में होते हैं वो काफ़ी हद तक उनमें नुकसान आ चुका है। फसलें नुकसानदेह हालत में हैं, इससे और इजाफा होगा। अब आप ये देखिए कि सब्जियों की कीमत 40, 50, 60% तक जाती है। तो ये ऐसा वक्त तारीख था जबकि पाकिस्तान में सबसे बुलंद अफरात ज़र हो चुका है और उससे ज़्यादा बढ़ने का बहुत बड़ा खतरा मौजूद है। अच्छा डॉक्टर साहब, आपने दुरुस्त फरमाया। मेरा बड़ा सादा से एक सवाल है, तो ये जो सारे मसाइल हैं, क्या हमने वो आईएमएफ बेलोड पे जिंदा रहना है? मैं रियासत पाकिस्तान की बात कर रहा हूँ, यहाँ पे सारी पार्टीज आ गई, 4 जर्नैल भी आ गए, तो क्या हमने हमारे इतनी अकल है, इतनी हमारी सलाहियत है कि हम आईएमएफ के पास जाएं कि हमें बेलोड दें, कर्जा देना है, कर्जे के लिए पैसे चलाएं और हम बैठ के रोते रहें? इससे, इस साइकिल से हम किसी तरह बाहर आ सकते हैं? देखिए, मैं जो दास्तान है पाकिस्तान की दुनिया में, पाकिस्तान एक ऐसा मुल्क है जो तकरीबन सबसे ज़्यादा आईएमएफ प्रोग्राम में जा चुका है। सबसे पहला आईएमएफ प्रोग्राम जो था वो मुशर्रफ साहब के आखिरी दिनों में किया गया था 1988 में। उसके बाद में आज हम 23वें प्रोग्राम में मौजूद हैं। अब आप ये सोचिए कि तकरीबन
35-40 سال کے رینج میں تقریباً ہر دوسرے سال پاکستان IMF پروگرام میں جا چکا ہے. اس کے برعکس ہندوستان ایک ہی دفعہ گیا ہے اور بنگلہ دیش 3 مرتبہ. ہمارے ساتھ مسئلہ یہ ہے کہ ہم کوشش یہ کرتے ہیں کہ مشکل جو ڈیسیشنز ہیں، اب آپ دیکھیے کہ آپ قرضے کا جو پیمانہ ہے وہ آسمان تک جا چکا ہے. اس سال ہمارے قرضوں کا لیول 130 ارب ڈالر تک پہنچ چکا ہے اور اس سال ہمیں قرضوں کی واپسی پر 21 ارب ڈالر کے. ہوتا یہ کہ یہ جو ہم باہر سے پیسہ لیتے ہیں ہم اس کو اپنے تجارتی خسارے کو پورا کرنے کے لیے استعمال کر دیتے ہیں، تو ہماری پروڈکٹیو کیپیسٹی جو ہے اور پیسے واپس کرنے کی صلاحیت اس میں کوئی اضافہ نہیں ہوتا. اور نتیجہ یہ ہے کہ ہم قرضوں کے بوجھ میں ڈوبتے جا رہے ہیں اور آنے والے دنوں میں اس سال ہمیں تقریباً 35 سے 40 ارب ڈالر کی ریکوائرمنٹ ہے. اس وقت آپ کے ریزروز جو ہیں وہ 8 ارب ڈالر کے لیول پر گر چکے ہیں، تو یقیناً اس مرتبہ حد سے زیادہ پریشان کن پوزیشن. اچھا ڈاکٹر صاحب، میں ذرا ایک نظری سوال آپ سے کرنا چاہتا ہوں. اگلے دن میں ایک پوسٹ دیکھ رہا تھا، ڈاکٹر تیمور رحمان ہم اس میں پڑھاتے ہیں کہ چائنا میں جو انفلیشن ہے آلموسٹ زیرو ہے اور کئی دہائیوں سے ہے. پھر انہوں نے وجہ بتائی کہ اسٹیٹ کی انٹرونشن جو ہے ٹرانسپورٹ، ہیلتھ اور ہاؤسنگ میں اس کی وجہ. ڈاکٹر صاحب، جارج سوروس نے کہا تھا مارکیٹ فورسز ڈو ناٹ موو لائک پینڈولم، دے موو لائک اے ریکنگ بال. یہ جو مارکیٹ فنڈامنٹلزم ہے یہ تو ہمیں ہر جگہ کریش کرتا نظر آتا ہے. امریکہ میں سول وار کی بات ہو رہی ہے الیکشن 2024 میں. ڈونٹ یو تھنک وی شوڈ ہیو ٹو ریوزٹ آر اکنامک اسٹرکچرز؟ یہ تو بڑے اینٹی پیپل ثابت ہوئے ہیں اور جو تھیریز تھیں وہ الٹی ہو گئی. میں کچھ دنوں سے یہی کہتا رہا ہوں اور مجھے کافی لوگوں نے پریشان بھی کیا جن کا میں ذکر نہیں کرنا چاہتا. ہمارے نظام میں تبدیلی کی بہت بڑی کی. شاید پہلے دفعہ بھی میں آپ سے یہ ذکر کر چکا ہوں. دیکھیے ہماری جو ایلیٹ ہے، شرفا جسے ہم کہتے ہیں، اس قدر انہوں نے مراد لیے ہوئے ہیں کہ آج پاکستان کے جو ٹیکس نظام ہے یا قیمتوں کا رجحان ہے یا زمین اور پیسوں پہ ایکسس، لونز پہ ایکسس، یہ سب ملا لیں تو ہمارا جو امیر طبقہ ہے اس ملک کے مشکل سے 5-10% گھرانے 4,000 ارب کے مراد لے رہے ہیں. 4,000 ارب کب تک یہ چلے گا؟ مجھے یہ بتائیے. آپ کی ٹوٹل ریونیو جو ہے پچھلے سال 6,100 ارب کی تھی، جس میں سے آپ کو تقریباً 3,500 دینا پڑا پروونسز کو، تو آپ کے پاس بچے ہیں 2,600 ارب اسلام آباد کا، اور مراد آپ نے دیے ہوئے ہیں 4,000 ارب کے. یہ نظام اس بوجھ کو، اچھا ڈاکٹر صاحب معافی چاہتا ہوں، میں یہی بڑا اہم آپ نے کہا، یہ 4,000 وہ کیسے لے جاتے ہیں؟ کیا کہاں خرچ ہوتا ہے؟ میں ایک چھوٹا سا ایگزامپل آپ کو دے دوں اگر آپ مناسب سمجھیں. جی پلیز گو ہیڈ سر. ہمارے سینسس کے تحت، ایگریکلچرل سینسس کے تحت یہ واضح ہوئی ہے کہ پاکستان کے 1% جو کسان ہیں جن کو ہم زمیندار کہتے ہیں، ماشاءاللہ 1% زمینداروں کے پاس 22% زمین ہے، وہ بھی اچھی زمین جو اریگیٹڈ ہے زیادہ. ان کی سالانہ آمدنی جو ہے وہ 1,600 ارب کے قریب ہے نیٹ. ٹیکس کتنا دیتے ہیں پاکستان بھر میں ایگریکلچرل انکم ٹیکس؟ کھینچ کھانچ کے 3 ارب. پراپرٹیز پہ آ جائیے، اربن اموویبل پراپرٹی ٹیکس، شہروں میں بڑے بڑے گھر مختلف علاقوں میں، سول، ملٹری وغیرہ سب علاقوں میں بڑے بڑے گھر 2,000 گز کے پلاٹوں میں، ان کی سالانہ رینٹل ویلیو جو ہے وہ 850 ارب ہے. بڑے شہروں کی بات کر رہا ہوں میں. ہمیں پراپرٹی ٹیکس سے کتنا ملتا ہے؟ 16 ارب. تو نظام کیسے چلے گا جب سب سے امیر طبقہ جو ہے وہ بالکل ٹیکس کے نظام سے کافی حد تک اپنے کو بالکل ایکسمپٹ
या कम कर। देखिए ये वक्त आ चुका है पाकिस्तान में। आज को मैं आपको एक और स्टैटिस्टिक दे दूं जो हैरत अंगेज है। हमारे जो स्टेट ओन्ड एंटरप्राइजेस हैं, पिछले साल 1800 अरब रुपए हमें उन पे खर्च करने पड़े। 1800 अरब, खासतौर पे पावर सेक्टर पे ही 1100 अरब। आपको सुन के शायद ये बात की हैरत होगी कि ये स्टेट ओन्ड एंटरप्राइजेस 1800 अरब जो बोझ डाल रहे हैं, हमारे डिफेंस बजट से भी ज्यादा हो चुका है, जो कि 1400 अरब के करीब। क्या हमने नेशनल सिक्योरिटी भी कॉम्प्रोमाइज कर दी है? मेरे समझ में नहीं आ रहा है। सारी जिंदगी हमने रिसर्च की, पाकिस्तान पर जिंदगी गुजारी है, मगर अफसोस से कहना पड़ता है कि ये हद से ज्यादा निज़ाम ने, जिसे कहते हैं कि ना